अस्सलाम वालेकुम। आज मैं तुसा के सब तो ईजी साग बनाने का तरीका दसा। इस विच तुसा ये करो कि अपनी हांडी विच कुकिंग ऑयल ही नहीं तो विच एक निक्की प्याज ते एक निक्का जड़ा लहसन है ना निक्का थूम वो चुट्टी ते ऐदा हांडी विच मैं पाइंदा वै। हुण जेह्ड़े एक मैं यूजली 1 टीस्पून नमक इस्तेमाल करनी है, वो सटिया तुसा हसबे जायका नमक पाइने। असां 2 चम्मच जरा रेड चिली पाउडर बसार 2 चम्मच इस्तेमाल करने हैं ते क्रश चिली पाउडर 1 चम्मच। तुसानी मर्जी है जे घट बसार पास हो तो चलो 1 चम्मच बसार ते 1 चम्मच क्रश रेड चिली पाउडर पाई। इस तो बाद असा एदा ये तड़का तैयार हो गया वै। इस विच सीधा थोड़ी देर बसार भुन्नी था अपने थोड़ा जिहा पानिया ना छट्टा लाई ते बसार भुन्नी था। हुण इस विच असा जेह्ड़ा असा कोई साग ऑलरेडी कट्टे है ना वो विच पाई सा। ये त्रै लाइक साग से कोल तुस बनाए हुए होने ना गड्डियां दियां सागे दियां ते 3 गड्डियां कने सागे दियां। अच्छा हूँ इसके ये बहुत ज़्यादा हो जाना वा हांडी विच इतना ईजी नहीं होना मिक्स करने से। थोड़ा जिहा इस तरह अगे पिछे डोनल करी छोड़ो, ठीक है। तो जरा छोना गैस है उसने आग थोड़ी करी छोड़ो, आँच हल्की करी छोड़ो। तो इसकी 20 मिनटा वास्ते कवर लाई छोड़ो। 20 मिनटा तक तुस कवर लासो जेड़ा साग है ये अपना पानी छोड़सी। उस तो बाद 20 मिनटा बाद इस पानी छोड़ेआ उसी फिर इसकी दोबारा ज़रा कलाई ते मिक्स करी ते 20 मिनट मज़ीद हल्की आंच पर रेंदे। उस तो बाद तकसो के सागे ना पानी घटन नहीं पिया वै। 20 मिनटा बाद जो फिर तकसो तो सागे ना पानी विच एक बारी तक्की छोड़े। जो सागे ना पानी घटी गया वै फिर आग ऊँची करी ते डोई नाल ही सागे के चंगी तरह भुन्नी ने 10-15 मिनटा ते होर जिसलै भुन्नी सो तो तुसा ना साग तैयार है। इसके बहुत ज़्यादा ना मसालियाँ नहीं लोड़ है तो ना बहुत ज़्यादा फिर घड़ी घड़ी भुने रहे या कुछ। ये नेचुरल एक साग तुसा ना तैयार हो सी।